पूरा दुकान में सबसे बड़हन बम हम ही बानी, केहू नहीं खे हमरे जैसन। आ देखो एकरा के, अरे बढ़न वाले तक का भइल, अब की पारी सबसे ज्यादा हम बिकाई हम। ते सबसे ज्यादा बिकई बेरे, तोरे पिछवाड़ा में दम बा। जब केहू तोरा में आग लगावे जाला ते फुस हो जाले। साला तोरा से अच्छा तो मिर्चैया बा। देखा भाई, अगर तोहनी के मजाक करत बाड़ा तब तो ठीक बा, नहीं तो हमारे आगे तोहनी के कोनो औकात नहीं है। चाचा तोहरा के कौन बात के इतना घमंड बा? आकाश में जाके फटला के घमंड बा, तोहनी के जैसन थोड़ी कि जमीनिया पर फट जाए के बा। साला यहाँ तो एक से एक बम बा, कौन वाला ली साला समझम नहीं आवता। अरे ग्राहक जी हमरा के ले ली, हम आसमान में जाके फटे नी, बहुत मजा आई। अरे आकाश में फटला के का फायदा? आ ग्राहक जी हमरा के ले ली, हमरा में बहुत तेज आवाज बा। आ तोरा के ले ली? अरे पिछला साल तोरा के लेके गइल रहनी, साला हमारे कान के साथ साथ हमार पिछवाड़ा भी फाटी गइल।